मुख चाहे निराकार कांत हसकर चाहे निराकार कांत मुख आकाश नथिला ग्रह नक्षत्र नथिला बा दिन राति भी नथिला जल नल किछि भी नथिला तापर कोन हैला ब्रह्मा विष्णु महेश्वर नाथी से काले सती जहाँ को तर्क कर तर्क कले साधन
ପାଇବା ଜ୍ଞାନ ଆଜ୍ଞା। ବିନା କର୍ମର ବିନା ଗୁରୁ ସେବାରେ କିଛି ପାଇବନି। ବ୍ରହ୍ମ ବିଷ୍ଣୁ ମହେଶ ତିନି କରିଥିଲେ ଚାରିଆଡେ ଜଳ ହୋଇଥିଲେ ଜୀବନ ଆଗରେ କିଛି ନଥିଲା। ତାର କଣ ହେଇଛି? ମନ ବଳାଇଲା ସୃଷ୍ଟି ତତ୍ଵ ପାଇଁ